न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। भाजपा ह जिला निर्वाचन अधिकारी ले सात शासकीय कर्मचारी के करे हे शिकायत। भानुप्रतापपुर उपचुनाव म कांग्रेस पार्टी के पक्ष म प्रचार करे के लगाइस आरोप। भाजपा के कहना हे कि ये अधिकारी अपन अधीनस्थ मन ला कांग्रेस के पक्ष म मतदान करे बर करे थे तैयार। रायपुर के मंदिर हसौद म गर्भपात के दौरान अविवाहिता के मौत मामला म बड़का खुलासा। झोला छाप डॉक्टर तपन दास कक्षा 12वीं तक हे पढ़े। नर्स अउ वार्ड बॉय के काम करइया अपन मां-बाप ले सीख के करे लगिस डॉक्टरी। आरोपी झोला छाप डॉक्टर तपन दास ल पुलिस ह करे हे गिरफ्तार। पूर्व विधायक ब्रह्मानंद नेताम केस म जमशेदपुर के टेलको थाना म नाबालिग के संग दुष्कर्म अउ देह व्यापार के मामला म आरोपी निलंबित पुलिस आरक्षक केशव सिन्हा हे फरार। आरक्षक के परिजन ले बालोद म पूछताछ करे पहुंचिस झारखंड पुलिस। कोरबा म अवैध कोयला भंडार म जिला प्रशासन के ताबड़तोड़ कार्यवाही। करतला म खान ढाबा के पाछू झाड़ी के आसपास लगभग 10 टन अउ चांपा म वीरेंद्र सिंह के आवासीय परिसर म लगभग 30 टन अवैध कोयला, इलेक्ट्रॉनिक कांटा, बाट अउ अन्य दस्तावेज जब्त। मौका ले मजदूर होइन फरार। बस्तर म 2 दिसंबर ले माओवादी मन के पीएलजीए सप्ताह होइस शुरू, जेन 8 दिसंबर तक चलही, जेला देखत बस्तर म पुलिस फोर्स हे अलर्ट। अंदरूनी इलाका म घुसिन जवान। पाछू 7 दिन म सुकमा अउ बीजापुर म होए तीन मुठभेड़ म चार माओवादी ढेर, जबकि एक जवान होइस शहीद, तीन पुलिसकर्मी होइन घायल। रायपुर म राजस्व पटवारी संघ छत्तीसगढ़ ह राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल ल ज्ञापन सौंप के ऑनलाइन भुइयां सॉफ्टवेयर म होवत परेशानी ल दूर करे के करिस मांग। समस्या दूर नइ होय म 12 से 16 दिसंबर तक भुइयां कार्यक्रम के बहिष्कार करे के दिए हे चेतावनी। कोरबा के मानिकपुर चौकी क्षेत्र म एक युवक ह अपने चाचा के घर करिस चोरी। ओकर चाचा अपन परिवार के संग गए रहिस शादी म। उही दौरान भतीजा ह अपन साथी मन के संग मिल के कैश कर दिए रहिन पार। मामला म चार आरोपी गिरफ्तार, 68,000 कैश बरामद। धरसीवा सांकरा सिलतरा स्थित क्षेत्र के सबसे बड़े जायसवाल निको स्टील प्लांट म हेडरा चालक गणेश देवांगन के मौत ले आक्रोशित ग्रामीण मन परिवारजन के संग धरना प्रदर्शन दूसर दिन भी रहिस जारी। मुआवजा के मांग म प्रबंधन करत हे आनाकानी। कांकेर म नक्सली मन पीएलजीए सप्ताह के पहिली दिन भानुप्रतापपुर के कोदापाखा म रात के मचाइस जमके उत्पात। कोदापाखा म लगे निजी कंपनी के मोबाइल टावर ल आगी लगाए के करिस कोशिश, हालांकि आगी लगे ले टावर जादा नइ होए हे क्षतिग्रस्त। बिलासपुर के सीपत प्रेस क्लब म छठवां स्थापना दिवस के मौका म शहीद परिवार मन के सम्मान समारोह 3 दिसंबर के होही कार्यक्रम आयोजित। कार्यक्रम म कलेक्टर सौरभ कुमार अउ पुलिस कप्तान एसएसपी पारुल माथुर सहित कई अतिथि मन होही शामिल। क्षेत्र के वीर सपूत मन के परिजन मन ल करे जाही सम्मानित। हर बछर बेहतर कार्यक्रम ले सीपत प्रेस क्लब जिला म बना चुके हे अलग पहिचान। स्वागत सत्कार के तैयारी ल देहे जावत हे अंतिम रूप। एनटीपीसी के संस्कृति क्लब म सीपत प्रेस क्लब के तैयारी होइस पूरा। बेमेतरा म एक्शन म दिखिस जिला शिक्षा अधिकारी अरविंद मिश्रा। जिला के अधिकांश स्कूल म औचक निरीक्षण कर बोलिन धावा। अनुपस्थित शिक्षक मन ल थम्हाइस शो काज नोटिस। मध्यान्ह भोजन संचालन, पाठ्यक्रम के प्रगति अउ शिक्षक मन के नियमित उपस्थिति के लिहिस जानकारी। चार शिक्षक ल थम्हाए गइस कारण बताओ नोटिस। भारतीय जनता पार्टी ह राष्ट्रीय स्तर म संगठनात्मक नियुक्ति म राष्ट्रीय कार्य समिति म विशेष आमंत्रित सदस्य के तौर म छत्तीसगढ़ के वरिष्ठ नेता विष्णुदेव साय ल दिए हे स्थान। भानुप्रताप उपचुनाव म जिला पंचायत सभापति मीना बंजारे भारी जोर शोर ले करत हे चुनाव प्रचार प्रसार। कांग्रेस प्रत्याशी सावित्री मंडावी के पक्ष म करत हे चुनाव प्रचार अउ सरकार के महत्वाकांक्षी योजना के बारे म बतावत हुए करत हे चुनाव प्रसार। भानुप्रतापपुर उपचुनाव म बड़े-बड़े दिग्गज नेता मन भी करत हे चुनाव प्रचार। बिलासपुर के उसलापुर थाना क्षेत्र म दू युवक बीच रस्ता म तलवार लहरा के मनावत रहिन जन्मदिन। सिविल लाइन थाना क्षेत्र के ऑफिसर कॉलोनी के रहइया शरद पहाड़ी के 2 दिसंबर के रहिस जन्मदिन। अपन दोस्त नंद कुमार डहरिया के संग सेफर स्कूल के आघू मुंगेली नाका चौक म दूनों युवक अपन कार ल बीच रोड म खड़ा करके तलवार ले काटिस केक। तलवार लहरा के लोगन ल डरा धमकावत रहिस। सूचना म पुलिस मौका म पहुंच युवक मन ल करिस गिरफ्तार। जगदलपुर के मालगांव म छुई खदान धसे ले सात मजदूर के होइस मौत। मालगांव छुई खदान म कई ग्रामीण करत रहिन काम। काम के दौरान अचानक धस गइस खदान। घटना के जानकारी मिलत ही जगदलपुर पुलिस मौका म पहुंच के करिस रेस्क्यू, कई घायल ल निकाल के भेजिस अस्पताल। कोंडागांव पुलिस पाछू दिन जामकोट पारा निवासी परमेंद्र देवांगन के घर छापा मार कार्रवाई म जुआ खेलाय के विरुद्ध करिस कार्रवाई। कार्रवाई के दौरान ग्राम पंचायत कमेला के सचिव समदू राम नेताम ल भी जुआ खेलत पकड़े जाय म जुआ एक्ट के तहत एफआईआर करे गइस दर्ज। पंचायत कमेला के सचिव समदू राम नेताम ल सीईओ ह करिस निलंबित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।